हर हर महादेव, हर हर महादेव। ताई दीदी, बड़ा सुंदर और दर्द भरा एगो झगड़ा लगावन मूस और एक पेटकटनी सास के कथा आप लोग के बीच में लेके आयल बनी। एक कथा के रउआ सब पूरा ध्यान से सुनब, काहे कि पुरान समय के पुरनिया लोग के सुनावल कथा बा। ये कथा के रउआ सब सुनब, एगो मूस से जुड़ल कहानी बा। तो देखी दीदी, एगो गांव में एगो माई बेटा और बहू रहत रहे लो। बेटा जौन रहले उ परदेश गई रहले, परदेश रहले। सास बहू जौन रहे लो घर में रहे लो। सास जौन रहली है दीदी, बड़ा ही दुष्ट और नालायक रहली, पेटकटनी सास रहलुई। वो अपना बहू के बेटा के गईला के बाद में पेट काटत रहली। 2 दिन 4 दिन उनका के भूखा राखस। ओकरे बाद में थोड़ा बहुत आसी बासी खाए के उनका के देश, लेकिन भूख के मेरे बेचारी अपन तड़पत रहस। लेकिन बहुत संस्कारी और सुशील रहली, सब कुछ सह के बर्दाश्त करके रहस। सास जब रोटी बनावे के देश तब बस अपने भर के 2-4 मुट्ठी आटा दे के आ रोटी के गिनती करके रखवा देस। ओकरा बाद में जब आवस कहीं से तो अपन रोटी खाए बैठ जास। पतोह के एको गो रोटी खाए ना देस। अब देखिए दीदी, कई दिन आदमी भूखा रही, 1 दिन 2 दिन तो कसहू करके बर्दाश्त कर सकल जाता, लेकिन प्रतिदिन भूख बर्दाश्त होखे वाला नहीं खे। बेचारी भूख के मारे एकदम बेचैन रहे। लेकिन इतना ही दुष्ट अत्याचारी सास रहे कि बेचारी के खाए ना देवे। 2 दिन 4 दिन के बाद थोड़ा बहुत आसी बासी उनका के सूखा रूखा खाए के दे देस। एकदम नंबर 1 पेटकटनी सास रहली, पेट काटत रहली उनकर। दीदी देखी, चाहे कितनो दुख केहू के दे दी, लेकिन पेट केहू के ना काटे के चाही। पेट कटला से बहुत पाप और दोष लागेला। पेट कभी केहू के ना काटे के चाही, काहे कि अन्न से ही आदमी जिंदा रहेला। अन्न के बल पर पृथ्वी के बांधल अन्न बा। अन्न के बिना आदमी जीवित नहीं रह सकत। अब देखी, अब तो प्रतिदिन के उहे काम रहे। कई दिन उनकर काम चलो ये दीदी। अब का कैली बेचारी, सोचली कि अब कौन उपाय हम करी। अब एगो दिमाग लगौली। उ का कैली कि जब रोटी पकावस आ रोटी के जब उनकर सास गिनती करके रख के चल जास, तो उ का कैली कि अब रोटी के आरी आरी से तुर तुर के जैसे मूस खोड़ियावेला, मूस जैसे खाला तुरेला, ठीक वही तरह सब रोटी में से थोड़ा थोड़ा करके वो तुर के आ उहे खा के पानी पियस। बाकी रोटी के वो रख देस। अब उनकर सास जब अली, पूछली, कहली कि खाना ले आओ। खाना जब लेके बहू गईल बड़ी, तो सास देखते एकदम जर मर के अंगार हो गईली कि का भइल बा, ई रोटी काहे ऐसन भइल बा। कहली बहू कि ये माई का करी, लागत है कि रोटी के मूस खा गईल बा, लागत है कि मूस रोटी के खाताटे। अब देखी, बड़ा खिसियली, नाराज भइली। कहली कि देख, रोटी के तो बढ़िया से तोप झाँप के संभाल के रखो, मूस के खाए के ना चाही। अब देखी, कितनो कहस डेढ़वावस तो इहो बेचारी तो भूख के मारल रहली। इन्हू के तो भूख जब लागे तो का करस, कोनो उपाय ना रहे। अपना भूख और पेट के चलते उ काम उनका करे के पड़े दीदी, आ झूठ बोले के पड़े। मूस के नाम लगावत रहली। प्रतिदिन ऐसे ही करके 5 दिन 10 दिन बीत गईल। अब उनकर सास जे बा एकदम बड़ा नाराज भइली। कहली कि ठीक बा, हम एकर उपाय करतनी। अब उ का कैली, अपना घर में एगो सिकहर बनौली। सिकहर बना के आ सिकहर के टांग देली दीदी ऊपर। सिकहर के टांग के आ वही पर रोटी राख के अपना हाथ से चल जास। अब बेचारी पतोह जौन रहली, का कैली कि सिकहर के ऊपर से भी रोटी उतार के उ मूस के जैसन वैसे ही खुटिया के तुर के निकाल के खा के बेचारी पानी पी लेवे। जब सास से अली तो सिकहर पर से रोटी जब उतार के बहू ले जतारी, तो देखली कि फेन रोटी के उहे दुर्दशा बा। फेन बोलली तो पतोह कहली कि ये माई, मूस कहाँ ना पुगेला, मूस कहाँ ना चल जाई। मूस तो छान छपर सबरो दौड़ल फिरेला, तो ई मूस लागत कि सिकहर पर जाके रोटी के खा गईल बा। अब देखिए दीदी, वही घरवा में एगो मूस रहे।
मुसवा रोज ही बतिया सुनत रहे। आ मुसवा बड़ा नाराज होके कहे कि देखो कितना चतुर बिया, ई रोटी अपने खातिया आ हमर नाम लगावतिया। हम तो कहियो छुएबो ना करीने, आई सगरो रोटी खा के आ हमार नामी लगावतिया। ठीक बा, हम एक दिन ई बदला जरूर इनका से लेहम। ये हमार जौन झूठा इल्ज़ाम लगावत तारी, बदनाम जे करत तारी, ई बदनाम के कईल हम इनका के छोड़ाएम। ये हमरा के बड़ा बदनाम करत तारी, रोज झूठा बोलत तारी कि मुस खा जाता मुस खा जाता। ये बड़ा इनका भारी पड़ी, एक दिन महंगा पड़ी। अब देखिए दीदी, मुसवा अपना मन में ठान लेता कि खीस हम निकाल के इनका से रहें। तब तक का भइल कि एक दिन उनका घरे, बुढ़िया माई के घरे एगो पहुना अइले, मेहमान अइले। मेहमान के लोग खिया पिया के आ घर से बहरी बैठका रहे, वो बैठका में ले जाके सुता दहलस। काहे कि ये दीदी, एक घड़ी के ज़माना में गेस्ट रूम होता, लेकिन वो घड़ी के ज़माना में दलानी और बैठका होके जहाँ मेहमान लोग के रहे के मिले। अब ले जाके खिया पिया के जब सुता दहली, तब मुसवा सोचता, कहता कि चलो इहे मौका बा हमार अपन बदला लेवे के इनका से। अब मुसवा के बढ़िया सुतार मिल जाता। का कैलत मुसवा कि उनका बहू के एगो कान के झुमका रहे दूगो, एगो झुमका उ का कैलस कि कोठी काना पर से उतार के आ ले जाके उ पहुना के बिछावन में उ रख दहलस, बिछावन में रख दहलस। अब देखी दीदी, बिहान भइला जब पहुना अपना घरे चल गईले, तब बुढ़िया सास जौन रहली अब गईल बड़ी घर के झाड़ू बहाड़ू करे। अब बिछौना ओढ़ना जब उठाओ तारी, सरियाओ तारी, तो देखो तारी कि पतोह के कान में के बाली जौन बा यही बिछौना पर पड़ल बा। अब देखिए दीदी, कान के बाली देखते एकदम चौक जातारी, कह तारी कि तो हमारा पतोह के कान के बाली ह। अब उनका मन में मनसा पाप शक हो गई, कह तारी कि हे भगवान, ई तो लागता कि सुतला के बाद में ई हमर पतोह जौन बिया एक पहुना के लगे आके रात के पूरा रात बितौले बिया। ई तो बड़ा बदमाश हो चकल बिया, ई बदचलन औरत, ई तो चरित्रहीन बिया। हमरा बेटा के ना रहला पर देख कैसन काम ही कैले बिया, हमर तो नाक कटवा देहलस। अब बहुत क्रोध में एकदम चूर हो जाता री, लेकिन पतोह से पूछत नहीं की, कहली कि इनका से ना पूछेम। अब सीधे बेटा के आवे के इंतजार करे लगली। कहली कि बेटा जब यही हैं, बेटा के अइला के बाद में सारा कहानी कह के इनकर सुनाएम आ इनका जके हम जान से मरवा देहेम। अब कुछ कहत सुनत नहीं खी दीदी। अब एकदम वो दिन से और खीस में चूर रहे लगली। पतोह के तो कुछ मालूम बा ना। अब देखी कुछ दिन के बाद उनकर बेटा घरे अइले। जब बेटा घरे अइले तो एक गुरु बहिना घर में नहीं खियावे देत, दलाने में बैठा के पहला सब कहानी कह के सुना दहली। कहली कि ये बेटा देखो, तोहरा गईला के बाद में तोहर पतोह बहुत गलत काम कैले बिया। एक दिन एगो पहुना आई रहे, वो पहुना के संगे जाके पूरा रात बितौलस। बड़ा बदमाश हो गई बिया तोहर पतोह। ई बात जब सुनले दीदी, उनकर बेटा जब सुनले तो उनका दिल पर बहुत चोट लागल, बहुत चोट लागल। कहले कि हे भगवान, जवना पत्नी खातिर, जवना माई खातिर हम घर छोड़ के परदेश गइल बनी, आज उहे पत्नी हमार इज्जत खत्म कर देलस, हमारा विश्वास के तोड़ देलस, बहुत भारी विश्वासघात कैलस। हम कुछ न कैनी, अब हम का करी, अब हम का करी हे भगवान। अपना माई से कहले कि ये माई, एमे तोहरो गलती बा। हमरा गईला के बाद तहरा अपना बहू के ध्यान रखे के चाही। तू कहाँ रहलू, कैसे भइली कुल काम, तू काहे ना ध्यान रखलू, काहे ना देख रेख कैलू। कहली सास कि हम का करी, अब सुतला रात में के कहाँ जाता, के का करता, तो हम कैसे देख सकतानी आ कौन उपाय कर सकतानी। कहले उनकर बेटा कि ये माई देखा, मैं पूछे ताछे के कौनो बात नहीं खे, आखिर पूछ लेला से, दूगो गारी बात सुना देला से हमारी इज्जत लौट के तना आ सकता। देखिए दीदी, केहू कौनो पति होके जब ये बात सुन ली अपना पत्नी के प्रति, तो हर आदमी के दिल पर ऐसे ही गुजर सकता। इतने चोट पहुँची, काहे कि बेटा के सच्चाई तो मालूम नहीं खे, हकीकत मालूम नहीं खे।
आ बेटा भी सोचले कि माई हिय, माई तो गलत कह नहीं के सकत। आखिर माई हमारा पत्नी के बारे में कैसे झूठ बोली। माई वाला बात सवाल रहे। गांव जवार कहित तो कुछ गलत लागित, सोच विचार करे के पड़ित, लेकिन स्वयं माई कह रहल बड़ी। अब माई के बात कैसे बेटा के विश्वास ना होई। कहले कि ए माई देखो, अब हमरा पूछे उछे के नइखे, पूछ के दो चार डंटा लगा के दू गारी बात सुना दिला से हमार इज्जत तो वापस ना आई। देखो हम कहतनी कि सीधे एक एक उपाय बा कि इनका के जान से मार देवे के, जान से मार के हमने के घर के पछुआरा जौन जमीन बा वही में गाड़ देवे के। जैसे हमार विश्वास तोड़ले बड़ी वही तरह उनका के सजा देवे के। अब देखिए दीदी, माई जब सुनली त माई कौन निमन रहली। माई तो दुष्ट और निर्दयी रहली। माई वो बात में सपोर्ट करे लगली, सहमति हो गईली। माई यदि निमन रहती त ना उनकर पेट कटले रहती आ न सब बात यहाँ तक ले आके पहुँचे रहित। अब देखी हाँ में हाँ भर देली, एगो में दूगो मिला मिला कह तरी बताओ तरी। पत्नी जौन उनकर बा, पत्नी के मालूम हो चुकल बा कि हमार पति आइल बड़े, लेकिन घर में उनका से बातचीत करे से पहले, उनका से मिले से पहले, कुछ समय बितावे से पहले सास ले जाके दलानी में सब कह तरी सुन तरी। पत्नी बेचारी खाना पीना बना के अपना पति के इंतजार में बाड़ी, बैठल बड़ी इंतजार करो तरी। पतिदेव तो अब दूसरा क्रोध में एकदम नाच रहल बड़े, घर में कैसे जास। अब देखी ऐसा ही करके दोनों माई बेटा सलाह करत लो। पत्नी बेचारी जोहत जोहत अपना पति के लेटल बड़ी बिछौना पर। अब का होता कि बहुत रात बीत गई। ये लोग कहत लो कि जब 12 बजे के बाद में हमने के काम कल जाई। तब तक देखी अब सब सलाह ये लोग के सर सलाह जब होता, कहली माई कि चलो तू जाके सुता, हमहू सुता तनी, 12 बजे के बाद ये काम हमने के कल जाई। तब तक उनकर बेटा के पेट में दर्द होता, पेट में उनका गैस होता, गड़बड़ी होता। तब कहले कि माई तू सुता, हमरा पेट में बहुत गैस हो गल बा, हम तनी सा जा तनी खेत ओरी से डोल डाल करके आवे, तब हमने के ई काम के निपटावल जाई। हमरा नीमन कहाँ लागता। टेंशन के मारे उनका पेट में दर्द हो जाता। अब देखिए दीदी, लेटरिन करे खातिर लोटा में पानी लेके अब गइल बड़े खेत में। जब खेत में गइल बड़े तो वही खेत में गुमा के झाड़ तर वहाँ सभा लागल बा। कुर खेत में सभा लागल बा। जवना समय में जब रात निस्वत होला तो घर घर के दिया बत्ती, झाड़ू, चलनी, सूप, डगड़ा, शीशा ककही सब लोग वहाँ पहुँचेला। पहले के पुरनिया लोग के कहल बात ह कि वहाँ पहुँच के सब लोग राय सलाह करेला, अपना अपना घर के कहानी बतावेला कि केकर आदर बा, केकर कदर बा, केकरा के लोग को मान करता, केकर आदर कदर नहीं खे। ये सब कुछ कह के वहाँ सब लोग कहेला, अपन अपन बात के जाहिर करेला। वही खेत में कुर खेत के सभा लागल बा। सब लोग इंतजार करता। इनका घर के दिया जौन रहे उहे दिया के आवे में लेट हो गई रहे। तब तक दिया जाके वहाँ वो पहुँचता। सब लोग कहता कि भाई महाराज रउआ कहाँ रहनी ह, रउए मारे सब पंचायती जौन बा रुकल बा, सभा के शुरुआत नइखे होत, रउआ कहाँ रह गई रहनी ह। अब दिया देखिए दीदी, लक्ष्मी होली। अब वो दिया महारानी कहतरी कि का बताई, हम बहुत दुविधा में पड़ल बानी। हम जौना घर में बानी वो घर के दिया ना बुतात रहल तो हम कैसे आई आ हम जहाँ बानी वहाँ बहुत भारी मुसीबत संकट आके पहुँच गइल बा। बहुत भारी वहाँ अनहोनी होखे वाला बा। अब सब केहू पूछता कि काहे, कौन ऐसा अनहोनी होखे वाला बा, कौन संकट वो घर में आवेला बा। अब वो दिया महारानी वो लक्ष्मी कह के बतावतरी, सब कहानी कहतरी कि हम जौना घर में बानी वो घर में एगो बुढ़िया चंडाल बिया। बेटा के ना रहला पर पतोह के पेट काटत रहलक हिय, कहियो शुद्ध खाना ना दी, रोटी के गिनती करत रहलक हिय। बेचारी भूख के मारे
उ रोटी के मूस के जैसन खोड़िया के खात रखिए, तुरत रखिए आ मूस के नाम लगावत रखिए। जब सास पूछी कि रोटी काहे ऐसे भइल बा, तो बेचारी कहत रलसिया कि मूस खा गइल बा। अब मूसवा सुनत रहे बतिया के। अब मूसो अपन खीस निकलले बा। एक दिन का भइल कि एगो पहुना आइल, इनका कान के बाली ले जाके वो बिछौना पर धऽ दहलस। ओ दिन से सास नाराज भइली। अपना बेटा के अइला पर चुंगली करे लगली, एगो में दूगो लगौली कि तोहर पत्नी तोहरा ना रहला पर चरित्रहीन के काम करत रखिय। पहुना के संगे रात भर जाके रात बितौले बिया। अब सारा सुनला के बाद उनका पति के ऊपर बहुत दिल में दर्द भइल, चोट पहुँचल। अब दोनों माई बेटा मिलके वो उतना सुंदर संस्कारी और सुशील पत्नी के आज उ लोग मार के गाड़े के प्लान बनौले बा। उहे सब सुनत रहनी ह। उ लोग के सलाह के चलते दिया ना बुतात रहल, वही से हमरा आवे में लेट हो गइल बा। आज बहुत गलत होखे वाला बा। वैसन संस्कारी पतोह के जेकरा में कोनो कसूर नइखे, कुछ मालूम नइखे, ओकरा ऊपर आज दुख के पहाड़ टूटे वाला बा। इहे सब सुनत रहनी ह। हम का करी। सब लोग कहला कि नाना ऐसन अत्याचार, ऐसन अन्याय ना हो सकता। तब तक ये दीदी देखी उनकर पति जौन बा वही खेत में सुनत रहले। जब पति सुनले तब पति के होश वास उड़ गइल। कहले कि ई त हमरा घर के बात ह, ई त हमरा माई के, हमरा मेहरारू के बात चल रहल बा। अब देखिए दीदी, कहीं लोटा बिगले, कहीं पानी बिगले, दौड़ल धूपल घरे आवत रे, कहत रे कि हे भगवान, ई त सारा सरासर गलती हमरा माई के बा। हमरा पत्नी के ई कैसे झूठा बदनाम कैले बिया। आवत रे घरे जाके अपना माई के जगौले। माई खुश भइल बाड़ी ये दीदी कि टाइम हो चुकल बा, बेटा आके पहुँच गइल। कहत रे कि माई तू ई बताव, तू एकदम सही बोलत तारू कि एमे कोनो झूठ बा, तू बताव कि बात सही बा कि गलत बा। माई कहले कि ये बेटा हम कैसे गलत बोलेम, हम कैसे गलत कहेम। बेटा कहले कि ये माई तो तू एगो और बात बताव कि का तू अपना पतोह के पेट काटत रहलू ह तौन गलत बा कि सही बा। माई कहत रही कि ना ना तू ई कैसे कहत रह, हम कहिए तोहरा मेहरारू के पेट काटत रहनी हम, तोरा के कहलस। अब देखी एकदम झचकतारी माई कि एकरा कैसे मालूम हो गई। तो अपना पत्नी के पास अभी गईले नहीं थे। बात तो सही रहे दीदी, पत्नी के पास ना गई रहले, लेकिन साँच के सुर पताल तक होखेला, बात सही है। अब देखी कहत रही कि ना ना ये सब गलत है। के कहलस तहरा से, के कहलस। कहले कि माई तू पहले बताव कि तू पेट काटत रहलू ह कि ना काटत रहलू ह। आ तोहरा जौन रोटी मिलत रहल उ मूस के खाइल रोटी तू खात रहलू हो कि ना खात रहलू हो, रोटी के मूस खात रहल कि ना खात रहल। माई तो एकदम सोच में पड़ जाता रही कि दादा ये सब एकरा मालूम कैसे हो गई बा। कहली कि हाँ हम मूस के खाइल रोटी तो खात रहनी ह, लेकिन वो तोहरा पत्नी के वजह से तोहर पत्नी संभाल के ना रखत रही ह। कहले कि माई देखा तू अब कुछ बहाना मत कर, सारा हमरा मालूम हो चुकल बा, हम सब बात जान गइल बानी कि कई परसेंट तू झूठ बोलत तारू, कई परसेंट तोहरा बात में सच्चाई बा। माई कहत रही कि तू ई का कहत रह, हम सब सच कह रहल बानी। तोहर माई तोहरे थी पत्नी जौन बिया वो एकदम बदचलन बिया। कहले कि ना माई हमार पत्नी सही बिया, बल्कि तू गलत बाड़ू। तोहरा पेट कटला के वजह से हमार पत्नी जौन रोटी खात रहलक, जौन मूस के कहत रहलसिय, वो हमरा पत्नी के रोटी खाइल रहत रहल आ ओकरा के मूस के उ नाम लगावत रहलक। तू यदि पेट ना कटतू तो ओकरो काम ना करे के पड़ी। आ उहे मूस के जो बदनाम करत रहलक, नाम लगावत रहलसिय, उहे मूस बदला से धौले बा कि हमरा पत्नी के कान के बाली ले जाके वो पहुना के बिछौना पर रखले बा। अपन खीस निकललस। उ तो जानवर ह माई, उ तो जानवर ह, लेकिन तू तो मानव रहलू, तू तो माई रहलू। हमरा गईले के बाद तू कितना सतौलू। माई मानत नहीं थी, लेकिन कहले कि देखो माई सब हम जान चुकल बानी। सब बतौले कि कुर खेत में सारा दिया बाती लोग ई बात कहत रहल, अपने घर के दिया ई बात कहत रही ह। तो सब हम सुननी ह, जननी ह। अब तू कितना छिपैबू अपन गलती।
तू काहे ऐसे कैलू माई? तोहरा चलते तो हम आज वैसन सुशील और संस्कारी के हत्या करे जात रहनी हो। आज तो हमरा हाथ से तू हत्या करावत रहलू हो। बताओ ऐसन पाप हम कौ जन्म में सधौती? 100 जन्म में हमरा से ई पाप ई गलती के कैल एकर सजा हमरा भोगे के पड़ित। क्षमा ना मिलित, हमरा नरकों में जगह ना मिलित। तू माई हो कि का कसाई हो? एगो माई तो अपना बेटा के घर बसावेला, लेकिन तू तो घर भी उजाड़ा तारू आ साथे साथे हमरा से हत्या कराओ तारू, पाप कराओ तारू। तू कौन माई हो? लेकिन देखो माई, धर्म जे करेला, जे धर्म के राह पर चलेला, उहे धर्म आके खड़ा होके वो आदमी के बचावेला। आज हमार पत्नी धर्म के राह पर बिया, संस्कारी और सुशील बिया, सहनशीलता बा ओकरा में, सह के रहल बिया। त आज देखो ओकर हत्या ना होके पावल। धर्म में आके खड़ा हो गईल, तोहरा झूठ के भंडाफोर हो गईल। यही से कहल जाला कि झूठ झूठ होला, साँच साँच होला। कहियो थोड़ा देर हो जाला, समय लागेला, कुछ परेशानी होला, कुछ झेले के पड़ेला ये दीदी, लेकिन साँच साँचे होला। सही में लोग कहले बा कि साँच के शोर पताल तक होला। सगरो छिटाई रहेला कहीं ना कहीं जाके ऊ धर्म पर रहे वाला के, सत्य पर रहे वाला आदमी के ऊ आके बचाइए लेवेला, विनाश ना होके देवेला। थोड़ा सा परेशानी तो हो जाई, परेशान आदमी होई, लेकिन विनाश ना होला। अब देखी, अब सब सच्चाई जब जनली तो कबूल कैली, ये बात के मनली, मान के अपना बेटा से माफ़ी मांगली। बहू के तो कुछ मालूम नहीं थे जो उनका से केहू जाके माफ़ी मांगो, लेकिन बेटा से माफ़ी मांगला के बाद में उस दिन से अपना बहू के बड़ा अच्छा से राखे लगली। दोनों बेटा और माई मिलके पतोह के पूरा प्यार दुलार देवे लागलो, अच्छा से उनका के राखे लागलो। वो दिन से उनकर दिन जौन बा लौट गईले दीदी। तो देखी वही से कितनो दुख होखे, लेकिन जब सह जाइल जाला तो वो सहला के बहुत भारी कीमत मिलेला। लेकिन हबड़ा के उल्टा पुल्टा कली, लड़ाई झगड़ा केहू से मारपीट कर लियाला तो कुछो ना होला, वैसा ही करते करते दिन बीतेला। लेकिन जब कुछ दिन सह जाइला तो सहला के नतीजा बहुत भारी मोल मिलेला, जौना के नाप तौल नहीं कर सकल जात। भले गरीबी रही, लेकिन परिवार के सुख और सुख बहुत सुख मिलेला, केवल धने से सुख ना मिलेला ये दीदी। तो चली, उनकर सहनशीलता जौन रहे, उनकर प्राण भी बचौलक आ उनका के पूरा सुख वापस लौटौलक। लेकिन केहू के पेट नाक काटे के चाही। तो चली कथा गईल बन में, सोची अपना मन में।